कुबोलिया रिकॉर्डिंग स्टूडियो किरतपुर बाजार। डीजे ओम शंकर परसा उखरभिंडा। छोरी माने जियो हम अपन जान गे, अपन जान गे, अपन जान गे। छोरी माने जियो हम अपन जान गे। छोटू भाई के तू बन जो बहु जाएगे। छोटू भाई के छोटू भाई के छोटू भाई के तू बन जो बहु जाएगे। छोरी माने जियो हम अपन जान गे। छोटू भाई के तू बन जो बहु जाएगे। छोटू भाई के छोटू भाई के छोटू भाई के तू बन जो बहु जाएगे, बहु जाएगे। डीजे ओम शंकर परसा उखरभिंडा। रखबे तू केते दिन हमारा समाइर। हमरा देख के केते जान देलही तू गायर, देलही तू गायर, देलही तू गायर। रखबे तू केते दिन हमारा समाइर। हमरा देख के केते जान देलही तू गायर, देलही तू गायर। टेंशन छै एगो मैन गे, हमरा टेंशन छै एगो मैन गे। हमरा टेंशन छै एगो मैन गे। छोटू भाई के तू बन जो बहु जाएगे। छोटू भाई के छोटू भाई के छोटू भाई के तू बन जो बहु जाएगे, बहु जाएगे। छोटू भाई के तू बन जो बहु जाएगे, बहु जाएगे। डीजे ओम शंकर परसा उखरभिंडा। कहो जान संजीव बात करही यकीन गे। राइटर रोहित के करही पसीन गे, करही पसीन गे, करही पसीन। कहो जान संजीव बात करही यकीन गे। राइटर रोहित के करही पसीन गे, करही पसीन गे। जे रंजन पंडब को दे तो बैन गे, बैन गे, बैन गे। जे रंजन पंडब को दे तो बैन गे। छोटू भाई के तू बन जो बहु जाएगे। छोटू भाई के छोटू भाई के छोटू भाई के तू बन जो बहु जाएगे। छोरी माने जियो हम अपन जान गे। छोटू भाई के तू बन जो बहु जाएगे। छोटू भाई के छोटू भाई के छोटू भाई के तू बन जो बहु जाएगे, बहु जाएगे। कुबोलिया रिकॉर्डिंग स्टूडियो किरतपुर बाजार।